ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश के पंजीकृत मजदूर मन के लइका मन ल आने-आने प्रतियोगी परीक्षा बर 1 जुलाई ले मुफ्त कोचिंग के मिलही सुविधा। प्रधानमंत्री ह काली मन की बात कार्यक्रम के 111वां कड़ी म अपन विचार साझा करही। अउ प्रदेश म मानसून के सक्रियता एक घांव फेर बाढ़ गे हे। मध्य छत्तीसगढ़ म लउके गरजे के संग भारी बरसा होए के चेतावनी। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के पंजीकृत मजदूर मन के लइका मन ल आने-आने प्रतियोगी परीक्षा के तैयारी बर 1 जुलाई ले मुफ्त कोचिंग के सुविधा मिलही। ए योजना म पीएससी, व्यापम अउ बैंकिंग के प्रतियोगी परीक्षा बर श्रमिक मन के लइका मन ल कोचिंग दे जाही। ए योजना ह सबले पहिली ए 10 जिला म चालू होही। ए जिला हे रायपुर, बिलासपुर, दुरूग, धमतरी, राजनांदगांव, कोरबा, रायगढ़, जांजगीर चांपा अउ महासमुंद। श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह बताइन कि छत्तीसगढ़ भवन अउ आने सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के पंजीकृत मजदूर मन के लइका मन बर ए योजना शुरू करे गे हे। योजना के फायदा लेहे बर हितग्राही ह अपन ले चॉइस सेंटर ले या श्रम कार्यालय के माध्यम ले ऑनलाइन आवेदन कर सकथे। ए कोचिंग ह ऑनलाइन के संगे संग ऑफलाइन घलो मिलही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी के मन की बात कार्यक्रम म देश-विदेश के मनखे मन संग अपन विचार साझा करही। ए कड़ी ह मासिक रेडियो कार्यक्रम के 111वां कड़ी होही। श्री मोदी के सरलग तीसरइया पइत प्रधानमंत्री पद संभाले के बाद मन की बात कार्यक्रम के ए ह पहिली कड़ी होही। ए कार्यक्रम ल आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो नेटवर्क, आकाशवाणी समाचार वेबसाइट अउ news on AIR mobile app म प्रसारित करे जाही। एला आकाशवाणी समाचार, डीडी न्यूज, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना एवं प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल मन म घलो प्रसारित करे जाही। हिंदी प्रसारण के तुरते बाद क्षेत्रीय भाखा मन म घलो एकर प्रसारण होही। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी याने एनटीए ह रद्द अउ स्थगित करे गए परीक्षा मन बर नवा-नवा तारीख के घोषणा कर दे हे। एनटीए कोति ले काली जारी एक अधिसूचना अनुसार यूजीसी नेट परीक्षा अब 21 अगस्त ले 4 सितंबर के बीच होही। उहें, संयुक्त सीएसआईआर यूजीसी नेट परीक्षा अब 25 ले 27 जुलाई के बीच राखे जाही। 4 बछर के इंटीग्रेटेड टीचर एजुकेशन प्रोग्राम याने आईटीईपी म प्रवेश बर नेशनल कॉमन एंट्रेंस टेस्ट ह 10 जुलाई के होही। एनटीए ह किहिस हे कि अखिल भारतीय आयुष पोस्ट ग्रेजुएशन प्रवेश परीक्षा ह अपन पहिली ले तय कार्यक्रम जइसन अवइया महीना के 6 तारीख के होही। ए संबंध म जादा जानकारी बर एनटीए के आधिकारिक वेबसाइट ले जानकारी ले जा सकथे। आयुष्मान भारत गुणवत्ता स्वास्थ्य कार्यक्रम म सुग्घर काम बर छत्तीसगढ़ के राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के टीम ला सम्मानित करे गे हे। नई दिल्ली म राखे गए एक कार्यक्रम म केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री अनुप्रिया पटेल ह बलौदाबाजार के आयुष्मान आरोग्य मंदिर, उप स्वास्थ्य केंद्र सहसा अउ जिला चिकित्सालय कोंडागांव के टीम ला सम्मान प्रदान करिन। राष्ट्रीय पिछड़ा वर्ग आयोग के अध्यक्ष हंसराज गंगाराम अहीर ह अभी छत्तीसगढ़ के 2 दिनी दौरा म हे। ओमन ह आज मुख्य सचिव अमिताभ जैन, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा समेत आने-आने विभाग के अधिकारी मन संग बइठका करिन। ए मउका म श्री अहीर ह किहिन कि निजी कंपनी मन म घलो पिछड़ा वर्ग के लोगन मन ल आरक्षण के तहत फायदा मिलना चाही। ओमन बताइन कि राज्य म सूचीबद्ध 95 म ले 67 पिछड़ा जाति मन ह केंद्रीय सूची म घलो जुड़े हे। ओमन राज्य सरकार कोति ले चलाए जावत प्रयास आवासीय विद्यालय अउ यूपीएससी परीक्षा बर दे जावत कोचिंग ल घलो सराहिन। केंद्र सरकार ह कर्मचारी पेंशन योजना म सुधार करे हे। एखर ले अब 6 महीना ले कम अंशदायी सेवा वाले ईपीएस सदस्य मन ल घलो निकासी के फायदा मिल पाही। एखर ले हर बछर 7 लाख ले जादा सदस्य मन ह लाभान्वित होही। निकासी लाभ के राशि सदस्य कोति ले दे गे सेवा के पूरा महीना के गिनती अउ ओ वेतन ऊपर होही, जेन ऊपर ईपीएस योगदान मिले रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश के मुख्य सचिव अमिताभ जैन अउ पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह काली रथिया जिला मुख्यालय बलौदाबाजार के दौरा करिन। ओमन आगी लगे के घटना के बाद कलेक्ट्रेट बिल्डिंग के पूरा होए मरम्मत काम के जायजा लिन अउ अधिकारी मन संग बइठका घलो करिन। ए मौका म मुख्य सचिव ह किहिन कि आम लोगन संग सीधा गोठ बात करे अउ उखर समस्या के तत्काल निपटारा करे बर जन समस्या निवारण शिविर शुरू करे जाही। उहें, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह किहिन कि ए घटना म जतका झन के विरुद्ध साक्ष्य मिलत हे, ओतके मन ऊपर कानूनी कार्रवाई करे जाए। कलेक्टर दीपक सोनी ह बताइन कि पूरा जले गाड़ी मन के बीमा दावा राशि के भुगतान शुरू हो गे हे। पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल ह बताइन कि ओ रैली के मुख्य आयोजक अउ ओकर सहयोगी मन समेत अब तक 153 आरोपी मन के गिरफ्तारी होए हे। संदेही मन के सरलग जांच चलत हे। मुख्य सचिव अमिताभ जैन ल राज्य नीति आयोग के उपाध्यक्ष पद के अतकाहा प्रभार दे गे हे। ए बारे म सामान्य प्रशासन विभाग के सचिव मुकेश कुमार बंसल ह आदेश जारी करे हे। अउ अब सुनव मौसम के हाल। प्रदेश म मानसून के सक्रियता एक घांव फेर बाढ़ गे हे अउ बहुत जिला म पानी गिरत हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म मध्य छत्तीसगढ़ के एक दू जगह म गरजे लउके के संग भारी बरसा होय के चेतावनी दे हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बताइन कि ए निम्न दाब के क्षेत्र उत्तर पश्चिम बंगाल की खाड़ी अउ ओखर ले लगे तटीय उड़ीसा, गंगेटिक पश्चिम बंगाल की खाड़ी के ऊपर बने हे। संगे संग ऊपरी हवा म चक्रवात घलो बने हे। एखरे असर ले प्रदेश म बरसा होही। सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के गोमर्डा अभ्यारण्य क्षेत्र म जंगली हाथी मन के एक दल पाछू एक बछर ले डेरा डाले हवय। सहसपानी, मलदा, कनकबीरा, अचानकपाली अउ नरेश नगर समेत दू दर्जन ले जादा गांव म हाथी मन के झुंड ह किंजरत हे। वन विभाग के टीम ह जंगली हाथी के अवई जवई म सरलग निगरानी राखे हे। हाथी मन ह ग्रामीण मन के फसल ल घलो नुकसान पहुंचाए हे। वन परिक्षेत्र अधिकारी ह बताइन कि हाथी के उत्पात ले प्रभावित करीब 150 किसनहा मन ल मुआवजा राशि दे गे हे। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ए दूनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म ही सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे प्रसारित करे जाही। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहर ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल प्रदेश के सब्बो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। ए दारी के अंक म दुरुग जिला के बारे म जानकारी दे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली नई दिल्ली म छत्तीसगढ़ के नवा सांसद मन के बइठका म शामिल होइन। 1 जुलाई ले लागू होवइया तीन नवा कानून के बारे म सक्ती म आज एक कार्यशाला आयोजित करे गिस, जेमा कानून के जानकार मन ह ए बारे म विस्तार ले बताइन। छत्तीसगढ़ व्यापम कोति ले प्री बीएड अउ प्री डीएलएड परीक्षा काली दू पाली म ले जाही। अउ 20-20 क्रिकेट विश्व कप के फाइनल मैच आज भारतीय समय अनुसार रतिहा 8 बजे ले भारत अउ दक्षिण अफ्रीका के बीच खेले जाही। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के पंजीकृत मजदूर मन के लइका मन ल आने-आने प्रतियोगी परीक्षा बर 1 जुलाई ले मुफ्त कोचिंग के मिलही सुविधा। प्रधानमंत्री ह काली मन की बात कार्यक्रम के 111वां कड़ी म अपन विचार साझा करही। अउ प्रदेश म मानसून के सक्रियता एक घांव फेर बाढ़ गे हे। मध्य छत्तीसगढ़ म गरजे लउके के संग भारी बरसा होय के चेतावनी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।